नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज री अपनी जो कहानी है, वा कहानी है कि वो हंसा क्यों, यानी हंसने रो कई कारण है। एक राजा हा, राजा रे दरबार रे मो ठावे ठावे रा सब मंत्री, संतरी, आली, बालदी, सेवक, कोमदार सब लगायोड़ा हा। और राजा री कहूँ है एक आदत ही, कोई भी मन रे मो ऐसो कोई सवाल पैदा हो जातो तो उणरो जवाब उण मंत्रियों कनूं राजा लेवता और मंत्रियों ने कहवता, इण बात रो जवाब आपने देवणो पड़ी। अगर आप उण सवाल रो जवाब नी दो तो दरबार हूँ बारे निकाल देता। उठे ताई तो बात ठीक ही, लेकिन राजा हा, दंड भी दे सके, माथो भी काट सके। अब राजा रे दरबार में अगर कोई मंत्री बनता तो विचार कर और पसे मंत्री नियुक्त वेता, क्योंकि खोंडे री धार हालणो पड़तो। राजा कोई दिन कदेई केड़ो भी सवाल पूछ ले, हो सके हर सवाल रो जवाब मिल जावे, कदेई नहीं मिले तो उण बात रो कई करो। अब कई है, एक समय कोई एड़ो सवाल पैदा होयो, राजा रे दरबार रे मो रसोईया रसोई बनावे और एक दिन राजा रो मन होयो कि आज कुछ मुर्गा बनाया जाए। अब रसोईया तक बात पहुंचा दी और रसोईयो मन में विचार कियो, भाई राजा मुर्गो बनावणो कह्यो तो अपने कई, राजा है आपे बना दो और अपनो तो काम ही है। वह कई किनो, कुछ मुर्गियों ही दो तीन, वाने काट परी और बना अन राजा रो थाल बना दियो। थाल बना जटे राजा भोजन करता उन जगह थाल राख दियो और राजा ने बुलाया कि राजन, हालो आप भोजन करो। अब राजा रे 10-10 दासियों वाव ढोले, 10-10 नौकर सोमे खड़ा, रसोईयो भोजन लेन आन खड़ो, मंत्री दरबार रे मो खड़ा, सब राजा रे अधीन होड़ा उबा। अब राजा ज्यों ही भोजन करने वास्ते आया और बाजोट रे माथे वो थाल मेल्योड़ो, राजा रो आसन लागोड़ो, राजा उण आसन ने माथे बैठा, बैठो बैठो रसोई रे हामे जोयो और उण रसोई ने कह्यो। अब पास रे मो मंत्री खड़ा, राजा रा छह आदमी हा, जका भी खास आदमी हा, दास दासियों ही, राणियों ही, बे सब पास में ही खड़ा। राजा रसोई रे हामे जोन कह्यो, बोल, कई बनायो? मुर्गो बनायो या मुर्गी? अब रसोईये कई जवाब दियो, बहुत होशियार हो, कि महाराज आपने कई पसंद है खावणो? मने मुर्गो पसंद है, तो मैं मुर्गो ही बनायो। बहुत बढ़िया काम कियो। अब रसोईये ने कई है कि आ बात कहवतो हंसो आयो। हंसो आयो रसोईये ने, उण देखियो राजा रे हामे देखन अगर हंसिया तो राजा मार दे। वो कैसी सस बिन रैण, कैसो भौण बिन पगड़ो। ससी के चंद्रमा ने, अंधारी रात वे, तारा वे घणा हरा, बोरे बीच में चंद्रमा नी वे, तो उण रात री शोभा नी वे। कैसो भौण बिन पगड़ो, भौण कह्यो सूरजी महाराज ने। सूरजी उगो पहला रस्ते री जाणकारी नी वे। कैसो बाप सूं बैर, कैसो भाइयों सूं झगड़ो। आदमी ने, मिनख ने आपरे माँ बाप रे हाथे कदी वैरपणो नी राखणो चाहिए। और अणहोतरी भाइयों लड़ाई कदे ही नी राखणी, क्योंकि जके भी अणहोतरी भाइयों लड़ाई करी है, उणो आप इतिहास उठान देख लो, आज दिन तक भलो होयो है तो किणो ही भलो नी होयो। जो भाइयों दुश्मनी करी, उणो तो नाश ही होयो है। कैसो बाप सूं बैर, कैसो भाइयों सूं झगड़ो, कैसो नीस को संग, कैसो ऊंस घर हासो। नीस मिनख री संगत नी करणी और नीस मिनख किने कह्यो है, जको मोळा कर्म करे, खोटा कर्म करे, उणने नीस कह्यो है। और उणी कदी संगति नी करणी। और नीस मिनख रे तो आप 1000 बार भलो परो करजो, लेकिन टेम आई जणो वो आपरी बतावे सवा कदे ही नी रे। और वो कहे नी, हल्दी जल्दी ना तजे, खटरस तजे ना आम। हल्दी जल्दी ना तजे, खटरस तजे ना आम। असली तो अवगुण तजे, नकली तजे गुलाम। असली मिनख वे तो वो आपरा किता ही अवगुण होमलो कर दे नी, तो ही काम पड़े जणो कह दे, भाई पगो हेठली फोरी आई ने कह दियो, वेला माफ कर दो। लेकिन नकली आदमी वे, वो उण टाइम में याद आवे उणने अवगुण के हमें मारे कने आयो है, थू मारा तो पग काटतो पहला, थे मारे एड़ो काम कर लियो। मतलब आपरा जका अवगुण वे जको वो हैंग आगे नोक दे। तो कैसो नीस को संग, कैसो ऊंस घर हांसो। ऊंसे ठिकोणे जा और कदी दांत नी काटणा, हंसी नी करणी। बैता नाग ने नहीं छेड़िए, पूंछ पटक पासा फिरे। बैताल कहे विक्रम सुणो, ए काम तो कोई मूर्ख करे। अब राजा रे होमे रसोइयो आयो, थोड़ी सी यूं मुंडे रे माथे मुस्कान आई, हंसी आई, एन वो झट दिन अपूठो फर गयो। लेकिन राजा री नजर उण माथे ही, राजा उणने हंसते देख लियो। अब राजा उणने हंसते देख्यो, राजा रे मन रे मों एक खटको पड़ गयो कि ओ रसोइयो मारे माथे हंस्यो और हंस्यो क्यों, इणरो कारण। अब रसोइयो तो बो उठूं गयो परो। राजा रे वो सवाल पैदा वे गयो। राजा वो भोजन कर लियो। भोजन करन सीधा दरबार में गया। अब राजा री आदत ही, कोई भी सवाल मन रे में पैदा हो जावे तो वो मंत्रियों ने पूछता और मंत्री उण सवाल रो संतुष्टिपूर्ण जवाब देवता। अगर मंत्री उण सवाल रो जवाब नी देता तो राजा वोने दंडित करता, राजा वोने सजा देता और वो गुनो भरणो पड़तो वोने। राजा उण मंत्रियों ने खड़ा किया और कह्यो, देखो, मारे सवाल रो जवाब तो है आप कने। आज मैं भोजन करने बैठो, आप दो चार जणा तो मारे कने ही जा। जद मैं भोजन करणो शुरू करी जो रसोइये ने पूछ्यो, भाई थे मुर्गो बणायो या मुर्गी बणाई? तो रसोइये कह्यो, मैं मुर्गो बणायो। फिर मैं भोजन करणो चालू कियो, रसोइयो हसन अपूठो क्यों फर्यो? इणरो कारण बताओ। अब मंत्रियों देख्यो, रसोइये ने पूछ लेवो, और रसोइये ने पूछो जणो वो कह देई, अपने उत्तर मिल जाई। अब मंत्रियों कह्यो, मैं शाम तक आपने उत्तर दे द्यां। बे सब दो तीन जणा मंत्री उण रसोइये रे कने गया, पूछ्यो, भाई, आज राजा ने थे भोजन करायो? करायो। तो थाळ पुरुष्यो उण समय में राजा थने काऊं पूछ्यो? के राजा मने पूछ्यो, मुर्गो बणायो या मुर्गी? फिर थे काई कह्यो? मैं कह्यो, मुर्गो बणायो। तो थू हंस्यो क्यों? के मैं ईं ज हंस्यो, मने हंसो तो ईं ज आयो। नहीं, कारण बताणो पड़ी, नहीं तो राजा थारो माथो काट देई। अब रसोइयो देख्यो, माथो काट देई तो ठा नी, लेकिन कारण बतायो जणो तो अपणे परिवार माथे संकट पड़ जाई। राजा परिवार नी नष्ट कर सके। इण वास्ते रसोई कह्यो, मारो कोई कारण नी हो। मारो कारण ओ, राजा तो मुर्गा खावे ने मंत्री पाड़े देखे, ओ कारण। ओई हो के बीजो हो के नहीं, ओई कारण। अब रसोइये बोने हासी बात नी बताई। मंत्रियों बा बात हुणी, शाम हुई, राजा रो दरबार तो लागोड़ो ही हो। राजा ने कह्यो, राजन, आपरे सवाल रो जवाब मैं लेन आया। राजा कह्यो, बताओ। सवाल रो जवाब वो है, क्योंकि वो अण कारण हंस्यो कि राजा तो मुर्गो खावे, राजा रा खास मंत्री है जका पाड़े ऊबा देखे, जणो उणने हंसो आयो। राजा कह्यो, जवाब संतुष्टिपूर्ण नी है, मने जवाब बराबर ये नी लागो, जवाब सही देवणो पड़ी। अब मंत्री देखो हैंग एक बीजे रे होमे जोवण ढूका। कह्यो, राजन, रसोइये रे कनू पूछन आया हूं कि नहीं, रसोइये आपने हासी बात बताई नहीं, वा बात सब झूठी है। अब रसोइये कने पासा गया, रसोइये कने तो बा ईज बात ही। घणी हासी बात रसोइयो बता सके हो, लेकिन वो उणरो जीवन संकट रे में पड़ जाए, इण वास्ते रसोइयो बा बात बताई कोनी। वे पासा आया, एक दूसरे मुंडे हमें जोवे। राजा कह्यो, जवाब नी दियो तो मैं थने दंड देऊं, आपने दंडित करूं, मार दूंला। अब वे दुजन ढूका, एक दूसरे रो हमें जोयो। अब मंत्री कहे कि भाई थे कौन, ओ के थे कौन, ओ के थे कौन, के कईं जवाब कने वे तो के वो रसोइयो क्यों हंस्यो, इण बात रो तो रसोइयो ही जाणे। और उण मंत्री बात पूछी तो रसोइये तो आ ई कह्यो कि मैं तो आपने भोजन नी मिल्यो जिणो मैं हंस्यो, लेकिन राजा संतुष्ट नी होया। अब सब मंत्री, एक जको बड़ो मंत्री हो उण माथे ढाल दी, कह्यो ए बताई क्योंकि मोरे में सब बड़ा है, मोने नौकरी निकालो या मारो तो ही मोने मंजूर है। अब राजा मन में विचार देख्यो, कोई भी बताओ, मने तो जवाब चाहिए। अब जको सबों बड़ो मंत्री हो उण कह्यो, मैं आपने जवाब तो देऊं, पण मने समय देणो पड़ी। राजा कह्यो, बोलो, समय कितो सहीजे? 5 दिन रो समय सहीजतो वे तो 10 दिन रो मांग लीजो, महीना रो सहीजे 2 महीना रो मांग लीजो, 3 महीना रो सहीजे 6 महीना रो मांग लीजो। लेकिन समय रहते अगर आपने जवाब नहीं दिया, आपरो जवाब मने नी मिल्यो, तो समझ लीजो आपरो वो अंतिम क्षण वेला, आपरी अंतिम घड़ी वेला, आपरी मौत हो जावेला। मंत्री ने ध्यान हो, मौत तो आई री जके में कोई फर्क नहीं, लेकिन बूढ़ा हो, एक दिन तो मरणो ही है। आप ही मरो तो कोई धणी नी वे, भगवान ईश्वर धणी होई। राजा रे हाथ हूं मरो तो अपनो पाप तो सब राजा ने जाई और इणी भरपाई राजा आप ही करे, अपरो मोक्ष वे जाई। बहुत होशियार मंत्री इण बात ने आपरे मन रे मो होसी और मन रे मो उतारी, कि दूसरे ने नी कही और न दूसरे ने सुणाई। अब मंत्री उठूं रवाना होयो, कह्यो राजन, आज हूं ठीक छठे महीने में आपरे दरबार रे मो पांव धरूंला। पण पहला आप मने कठी रस्ते रे मो मिल जाओ, तो इण बात रो मत पूछो, मारे होमूं अडीक राखजो, मैं ही आपने जवाब दूंगा। चाहे मैं अठे फिरूं, चाहे दरबार में आऊं, चाहे बारे जाऊं, कठे भी जाऊं, आप मने आ ई समझणो कि अठे है कोनी। मैं आपरो जवाब रो पतो करने वास्ते निकल रियो हूं। अब वो मंत्री उठूं सीधो आपरे घरे गयो। मंत्री रे एक लड़को हो और लड़को भी मंत्री रो हो, बहुत होशियार हो, पाठशाला में पढ़े हो, अच्छी पढ़ाई भी कर ली। मंत्री टेंशन रे मो, मंत्री रे मुखमंडल रे माथे उदासीनता री थर जमावट वेगी। अब कई तो 6 महीनों बाद में राजा ने जवाब देई, मौत तो आई री जके में कोई फर्क नहीं है। अब होस करतो करतो, विचार करतो करतो, 5 दिन गया, 10 दिन गया, 15 दिन गया, महीनो गयो, 2 महीना गया, 3 महीना गया, 4 महीना गया, 5 महीना गया। अब महीनो तो एक ही बाकी रियो है, लेकिन बात तो बा बीती री बीती पड़ी है। न तो उणरो कोई समाधान मिल्यो, न उणरो कोई उत्तर मिल्यो और कोई रस्तो ही मिल्यो ही नहीं। अब मन में विचार कियो, हमें कियो कईं जावे। मंत्री देख्यो, मौत तो आई री, अपणे नाम जकी संपत्ति है, आ मारे बेटे रे नाम कर दूं है। भाई, मने मरणो पड़ जावे तो कोई बात नहीं, एक बार तो मरणो ही है। आपरे मौत होम ली, आपरे नाम री जिकी धन संपत्ति कारोबार हो, वो सब आपरे बेटे रे नामे कर दियो। और मन रे मां विचार कियो, हमें मरणो तो है ही महीनो पछे। बा धन संपत्ति बेटे आपरे नाम करतो देख ने आपरे पिताजी ने पूछ्यो, पिताजी, आ धन है, संपत्ति है, सब मारे नाम के वास्ते करो? आप जीवित हो, आप मारे पिता हो, आ सब आपरे नाम माथे रहण दो, आपरे इण संपत्ति रो अधिकारी तो मैं ही हूं, लेकिन आज मने अचानक के वास्ते बणावो? अब ज्यादा पूछणे रे बाद में उण मंत्री बात आपरी पत्नी ने और आपरे पुत्र ने बात बता दी। कह्यो, पुत्र, मैं बहुत बड़े असमंजस में हूं। आज 5 महीना मने वेग्या और 1 महीनो बाद में मारी मृत्यु है। मैं हंसन मृत्यु ने गले लगा लेऊं, क्योंकि अब मने उण ज प्रेम रियो है, बाकी मिनख ऊं प्रेम खत्म हो गयो। कह्यो, पिताजी, अचानक एड़ो होयो कईं? आप तो कोई बात ही नहीं बताई, कोई बात बताओ, मैं भी इण चीज रो निर्णय करूं, कईं मनन करूं और आपरे विचार करने में भी सहयोग कर सकूं तो कईं ठा। उण मंत्री आपरे पुत्र ने कह्यो, बेटा, थे हूं म्हारो कईं सहयोग नहीं वे। बहुत होशियार लड़को हो। कह्यो, पिताजी, बात बताओ। कह्यो, बात बताऊं तो आ बात है, आज हूं 5 महीना पहला राजा रे दरबार रे में एक कोई सवाल बण गयो, उण सवाल रो जवाब चाहिए। म्हारे कने इण सवाल रो जवाब है नी, और जवाब देणे री गळे में म्हारे लियोड़ी है। 6 महीना रो टाइम दियो हो, 180 दिन रो टाइम दियो हो, लेकिन बातों बातों में 5 महीना तो गया रा, अब 30 दिन बाकी है। 30 दिन में तो मने मरणो ही है। अब मंत्री रे लड़के कह्यो, पिताजी, आ बात आपरी सही है, राजा है आपने मार सके, लेकिन राजा है आपने मार सके न आप हूं पसे मोने भी मार सके न, अणरो कोई समाधान थोड़ी है। राजा है राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहीजो फरसराम, ए थोड़ी पाळे प्रीत। डरता रहीजो फरसराम, थोड़ी पाळे प्रीत। राजा है, मोने भी मार सके, तो आप एकला होस कीकर करो, मोने भी तो होस वेणो चाहिजे इण बात रो। मंत्री कह्यो, बात तो सही है। तो पिताजी, आप घर में रहो, मैं आपरे सवाल रो जवाब लेवण वास्ते जाऊं, वो सवाल मोने कह दो। अब उण मंत्री आपरे पुत्र ने सारी बात बता दी। कह्यो, बेटा, बात आ है, राजा एक दिन भोजन करया, रसोईयो भोजन लेन आयो और राजा पूछ्यो, मुर्गो बणायो या मुर्गी? रसोईये कह्यो, मैं मुर्गो बणायो। उण पे मंत्री लड़के पूछ्यो, भळे कईं रसोईये कह्यो? रसोईये एक बात भळे पूछी, बोलो। पूछ्यो, राजा आपने कईं पसंद है? जद राजा कह्यो, मने मुर्गो पसंद है। पसे उण कह्यो, भाई, मैं मुर्गो ही बणायो। मंत्री लड़के कह्यो, पिताजी, बात में राज है, इण बात रो जवाब मैं लेन आऊं, आप नेसो करो, मैं महीने हूं पहला पहला आपरे कने आ जाऊं और आपने ही भेजूं, आप ही जाओला जवाब देवणे राजा ने। राजा ने उण जवाब हूं बिल्कुल संतुष्टि वेला। अब देखो दोस्तों, मंत्री रे लड़के आपरे पिताजी कनूं आज्ञा लीनी और आज्ञा ले है ना आपरे घरूं निकल गयो पैदल पैदल। अब पैदल पैदल निकलियो, मन रे मों विचार कियो, कने कोई शस्त्र ही नहीं है और कठे हूनी हीम आवे और कोई हिंसक जानवर हमें आ जावे तो कने कईं न कईं तो सहीजे। उण कईं कीनो, एक कुल्हाड़ी लीनी। कुल्हाड़ी ले है मंत्री लड़को टूर माथे रवानो हो गयो। मन में विचार हो, 15 दिन तो मैं जितो आगो जाईजी इतरो जातो रहूं और 15 दिन मने पासो आवतो लागी, जेड़े तो मने जवाब मिली मिली। अब वो मंत्री रो लड़को एक दिन बुओ, दो दिन बुओ, तीजे दिन, चौथे दिन, पांचवें, छठे दिन एक आदमी भेळो पड़्यो। एक किसान हो, कोई काम वस्त दूर गियोड़ो हो और वो पैदल पैदल आपरे घरे जावतो। बेतो बेतो उण मंत्री रे लड़के रो होंगो हो गयो। वो किसान हो बहुत बड़ो क्रोधी और कंजूस आदमी, उणने क्रोध थोड़ो ज्यादा आवतो और कंजूस भी हो। अब बेतो बेतो दोयां ही बातों करते करते बुआ, वो बोले नी किसान। मंत्री रे लड़के कह्यो, हे महात्मा, आप बोलो क्यों कोनी? अब जाओ हाथे हाथे, इयों करो, मने थे साड़ो खवा माथे न थने साड़ूं मैं, बारी माथे इयों सड़ता जाओ न हालता जाओ। उण किसान ने मन में री आई, क्योंकि वो कंजूस आदमी हो, बोलणो ही नी चावे हो। उण कंजूस ने री आई कि उण में कहूँ हीरी आई, एकर मारे खवा माथे साड़ी ने एकर मैं साड़ूं जणो तो हम हला परेशान हो। उणने गुस्सो आयो और री रे मो एक माथे रे मो गोंठ उगी। हमें लिलाड़ क्रोध री गोंठ हुई, क्यों बोलण तो कईं कह्यो कोनी, शरीर में गोंठ बण गई, घूमड़ो हुई गयो। अब वे मार्ग मार्ग जावे, आगे एक कोई खेत आयो। खेत आयो, उणे में बहुत सारी बाजरो उबो, एन फसल ले लावे, पाकोड़ो है हवा हवा हाथ माथे हरा है, उण खेत रे साइड में जान हेठा बैठा पाणी बीजो पीनो। उण मंत्री रे लड़के उण कंजूस आदमी ने पूछ्यो, कह्यो, भाई, ओ खेत है, आ खेत री फसल खादी परी, खावणी बाकी है? आ बात हुणी कह्यो, उण मन में विचार कियो, रे कितो मूर्ख है। अब खेत रे मों फसल तो ऊभी है, अजी तो बाजरी वाढी, खूंटी, लाटा लेई, घर में ले जान कोठी में नोई, पछे जीमीजी। अन ओ के फसल खादी परी, खावणी है, अने के दिखे कोनी, फसल तो ऊभी है। री आई है, मोरा रे मों एक मोटो गुंबड़ निकल्यो। री रो। फिर भी मंत्री लड़के उणने कोई जवाब नहीं दियो। भळे बे बहता गया, बुआ गया, बहतो बहतो उण पूछ्यो किसान, कह्यो, आपरे हिदूर जाणो है, आप मारे भेळा भेळा हालो। कह्यो, मारे जाणो कठे, कहूँ टारगेट लेन गयो हूँ, 15 दिन रो टूर है, 15 दिन में जितो दूर जाईजी तो जातो रहूँ, पछे मैं पाछो जातो रहूँ, बाकी कोई काम नहीं है मारे, घूमने जाऊँ। किसान कह्यो, आदमी तो रेडी है, आपण हथाई घणी कराई, पण ऊंधी बात करे जणो मो क्रोध घणो आवे। आगे बेतो बेतो एक बोरड़ी आई, बोरड़ी आई है, बोरड़ी जके माथे देखो बेर लागे। उण मंत्री लड़के उण किसान ने पूछ्यो, अण बोरड़ी रे माथे कोंटा किता है? अब देखो, बोरड़ी माथे कोई कोंटा गिणीजे? किसान कह्यो, अरे अण पागल बणा दियो। बोरड़ी माथे कोंटा किता है? बोरड़ी माथे थने ठा है, हाथ घालो उठी कोंटो लागे, कोंटा घणा ही है। कितो मूर्ख है, उणने री आई, एक गुंबड़ो भळे वेग्यो, अन जीवणे गाल रे माथे। अब तीन गुंबड़ा तो निकळ गया, भळे बुआ गया, किसान रो घर नेड़ो आवण ढूको है। बेतो बेतो बस में कोई हूनियाड़ आई, कोई कुत्ता भूसे हा। उण कई कीनो, बा कुल्हाड़ी ही नी मंत्री लड़के कने, बा किसान ने दीनी। किसान ने बा कुल्हाड़ी देन कह्यो, आप जाओ, दो घोड़ा लेन आओ। अब किसान बा कुल्हाड़ी तो लेनी, पण कुल्हाड़ी रे हाटे कोई घोड़ा दे? किसान बा कुल्हाड़ी फेंक दी, कह्यो, अरे कितो मूर्ख है तू, और मारे कठे पल्ले पड़ गयो, कोई कवाड़ी हूँ घोड़ा आवे? एक डावी साइड में गाल रे माथे गुंबड़ो भळे हो गयो। अब एक लिलाड़ में, एक मोरों में, दो न दो साइड में हो गया, चार गुंबड़ा हो गया। अब बहता गया, ज्यों ही घर नेड़ो आयो, किसान उणने मनवार करी, कह्यो, आप हालो मारे घरे, आज की रात मारे घरे रहो, रात बासो लो, इतना दिन आप हाथे बुआ है, सुबह थोरे ढूके उठे भलो ही जाजो परा। अब रात रेवण नो बात करी, कह्यो, आज की रात तो हमें अठे ही रेवों, सुबह हालों थारे घरे। उण किसान कह्यो, घर हमें तो नेड़ो ही है, 2-4 घंटा हूँ रात पड़ी जड़े जाता रहों। के नी, रात तो अठे ही रहों पराक। अब एक शहर रे मोंकर वेन गुजरे हा, मोटी मोटी बिल्डिंगों देखी है, किसान रो बाको फाटो। उण कह्यो, ओ हो हो, केड़ी बिल्डिंगों है, जेड़े ऊपर कणी मैलो पाणी ढोळ्यो। और मंत्री ने क्रोध आयो के ए बिल्डिंगों थोड़ी है, ए तो सब है भाटा भाटा। और आ बात करी उणने ते कोन रे माथे गुंबड़ो उपड़ियो री रो। इतनी मोटी मोटी बिल्डिंगों, कितो मकराणो लागोड़ो, लीरियों लगावड़ी, और ए के भाटा है, भाटा कीकर हो सके? ये तो बिल्डिंगों है। अब देखो, थोड़ा आगे गया, रात तो बार रुकणो हो, गांव बार एक झोंपड़ी आई, कुटिया। कुटिया रे मों एक बूढ़ी माँ रे, बूढ़ी मऊ। अब उणने दोनों ने जाता देख बूढ़ी मऊ कह्यो के बेटा, आप कुण हो, अठे आओ रा, और आज की रात अठे ही रो, एन थोने मैं भोजन घणो ही कराऊं। बुढ़िया उण दोनों ने हेलो कियो, बे रात रुकिया। बुढ़िया जेड़ो घर में हो जेड़ो भोजन करायो, घर में ही जेड़ी राबड़ी पिलाई, पाणी बीजो पायो, होरा राख्या, होरा हुता, दन उगे रवाने होण ढूका। एन बेते बेते उण मंत्री लड़के कह्यो, वाह रे वाह, बिल्डिंग है तो आ है, मकान है तो ओ है। अने डोकरे रे एक गुंबड़ दूजोड़े कोन रे माथे निकल्यो। कह्यो रे, अब ज्यों ही घर नजदीक आयो और उण किसान कह्यो, ले हमें आपणे घरे हालो। दिन रा रोटी बीजी अठी जीमो, अन पछे थोरे जसे तो भले ही आगे जाजो। अब उण घरे हालणो कह्यो, मंत्री लड़के कह्यो, थोरे घर री नींव बीजी मजबूत है? आ बात करी ने उन्हें गुस्सो आयो कि नींव मजबूत रो कीकर कह्यो, इणो कहूं मतलब? उन्हें क्रोध आयो, एक गुंबड़ पग रे माथे भळे निकल गयो और कह्यो, हाँ, मजबूत है। होंकारो दे दियो। घर रे मों बण ढुकान उण जोर हूं खेंकारो कीनो। जद उन्हें क्रोध आयो कि म्हारे घरे आयो ने खेंकारो कियो, इणो कांई कारण? एक गुंबड़ो भळे निकल गयो दूजोड़े पग माथे। अब उण शरीर रे माथे तो गुंबड़ा ही गुंबड़ा निकल गया। ज्यों ही जान बैठा और लड़की लोटो भरन पानी लेन आई और पानी पिलायो। पानी पिला वा तो पासी गई री भळे, पछे खाणो बणायो, खाणो जिमायो। अन होळे होळे उण लड़की रे पिता ने पूछ्यो, उण मंत्री लड़के, कह्यो, कुंभ कासो है के पाको? उन्हें क्रोध आयो कि मने वो घड़ी घड़ी उल्टा उल्टा प्रश्न क्यों पूछे? अब देखो, वो किसान आंगणे में गयो, लड़की पूछ्यो, पिताजी, आपरे इतना शरीर माथे गुमड़ा कीकर निकलिया? दो पगों रे, दो गालों रे, एक माथे में, एक मोरों में, ए इतना गुमड़ा निकलिया कीकर है? कह्यो, बेटी, वो आदमी म्हारे पल्ले पड़ गयो, मने आज दन 4-5 होया हैरान कर दियो, हैरान। कह्यो, पिताजी, होयो कांई? अबे बेटी, मैं तने कांई बताऊं, ओ ऊंधो ही बोले, और ऊंधो बोले जणो मने री आवे, कहणे री हदे कोनी जणो मने ए गुमड़ा ऊपर जावे। बेटी कहे, तो ही थोने ऊंधो पूछ्यो कहूं? पूछ्यो कहूं, थे अठूं शुरुआत करूं, अठूं शुरुआत करूं? जद उण बेटी कहे, पिताजी, आप जो साहो जठूं शुरुआत कर दो। अब अठूं ही शुरुआत कर दो, थोने हमें कांई कह्यो? जद उण किसान कहे, मैं थे अठूं शुरुआत करूं। पहली प्रथम ओ म्हारे भेळो भेळ्यो और बहता बहता म्हे आवता हा। आवतो आवतो इण मने कांई कह्यो, मैं क्यों, म्हे बोला बोला आवता, म्हे आपस में बातों ही घणी करता कोनी। इण कह्यो कि थे म्हारे खावा माथे सड़ो, पछे मैं सड़ूं थोरे खावा माथे। आप होरा बेवो। जणो मने री आई कि खावा माथे सड़ने होरा कीकर बेवो, हमें हला तंग हो, हलो पसीनो हुई। जद उण वा जो किसान री लड़की बहुत महा होशियार ही, उण आपरे पिताजी ने जवाब दियो, पिताजी, आ बात तो उणी सही ही। खावा माथे सड़ने रो मतलब ओ हो कि आप बात करो, मैं होकारो दूं, मैं बात करूं, आप होकारो दो, तो आपणो टाइम होरो जाए। इणो मतलब ओ हो। आ बात करी किसान रे एक गुमड़ो जको माथे में होयो न हमें लिलाड़, वो मिट गयो। किसान ने बात समझ में आई, बिल्कुल बात तो सही है। अन आपस में बातों करी हो तो होकारा दे देता आ जाता। पसे ज्यों ही म्हे आगे गया और एक खेत आयो, खेत रे में मोटो मोटो बाजरो। और अण पूछ्यो, बाजरो खादो परो के अजे खावणो है? नो बाजरो तो ऊभो हो, माथे हरा लागुड़ा हा, खूंटनी बाजरी, लाटा ही लेणा, पहला ही कीकर खाईजे? जद उण लड़की कह्यो, पिताजी, बात तो आ सही है, यानी उणने माथे कर्जो है, न कर्जो लेन अगर बाजरो वायो है तो उणने तो बाजरो वो खादोड़ो ही है, लाटो लेते ही उणने देणो पड़ी। जणो उणने कहणे रो मतलब है, कर्जो लेन वायो है कि खुद रा पया खर्च किया है। अब देखो उण डोकरे ने बात ये लागी और दूजोड़ो गुमड़ो मोरा में होड़ो वो मिट गयो। लड़की पूछ्यो, भळे ओ गाल रे माथे जीवणी साइड गुमड़ो होड़ो ओ कीकर होयो? के म्हे ज्यों ही आगे आगे बहे हा, बहतो बहतो एक कोई बोरड़ी आई, बोरड़ी आई कांटों भरियोड़ी, मने पूछ्यो, इण माथे कांटा किता है? जद मैं पासो पूछ्यो, भाई, थू कह दे, अण कह्यो, 1.5 कांटो है। कांटा तो भरोड़ा ही है, पूरा कांटा ही कांटा, अन ओ आदमी के 1.5 कांटो है माथे। जणो म्हारो गुमड़ो गाल रे माथे। उण लड़की कह्यो, पिताजी, कांटो 1.5 ही है, कांटा तो घणा है, पण कांटो 1.5 ही है। यानी एक तो है लंबो कांटो और एक है इयो ओंठियो। दो को डेढ़ कांटो ही है, वता तो बोरड़ी माथे कांटा ही को वे। अब देखो, एक गुमड़ो भळे मिट गयो। लड़की कह्यो कि आगे? आगे कहूँ, मैं एक गांव रे मों गया, एन मोटी मोटी बिल्डिंगों बण्योड़ी, उठी वो निकल ढूका। मैं बात करी है, बिल्डिंगों कितनी बढ़िया बणाई है। आ बात करी, इण म्हारो सपोर्ट नी कीनो, अण कह्यो, ए तो सब भाटा है, भाटा। पसे कईं मैं रात रुक्या, एक झोंपड़ी ही, उण झोंपड़ी में गया, एन रोटियां बीजी मैं उठे जीमी, एक बूढ़ी माँ ही, बहुत ही हकरी सेवा करी। और घास फूस रा बण्योड़ा, कईं नी हो घर रे मां तो। सुबह रवाना होण ढूका उण धन्यवाद दिया के वाह रे वाह, मकान है तो ओ है, जिणो म्हारे दो गुमड़ा भेळा भेळा उपड़िया। कह्यो, पिताजी, आप इण बात ने हमज्या नी। अब देखो, मोटी मोटी बिल्डिंगों देखी थे, थोने उण रोटी पाणी री मनवार करी के नी करी? हमें माथे धोवण ढोळ्यो, तो पछे थोरे वास्ते तो बे भाटा ही होया। एन उण कुटिया रे मां थोने होरा किता जिमाया, उणने घर में जकी राबड़ी मिले ही बा राबड़ी पाई, जद थोरे वास्ते तो मकान बे हा। के बिल्कुल बात तो सही है। अब दो गुमड़ा भळे बैठ गया। और आगे? आगे बेतो बेतो मैं इणने कह्यो, घर री नींव मजबूत है कि नहीं है? तो थे कईं कह्यो? मैं कह्यो मजबूत है। तो उत्तर सही दियो थे, तो पण उण नींव रो क्यों पूछ्यो? नींव रो मतलब वो पूछ्यो कि मैं घरे आलूं, थे म्हारी खातरी कर सको या नहीं? अच्छा, आ ई बात ही, आ ई बात ही। एक गुमड़ो भळे हेठो बह गयो। अब उणने एक गुमड़ो भळे कहे, ओ गुमड़ो हमें ज होयो। थूं खाणो जिमान आंगणे में गी, मने पूछे कुंभ कासो है पाको? जणो मने री आई। कह्यो, कीकर? उण लड़की कह्यो, पिताजी, मने होंको आवे कहते ने, पण मैं आपने कह दूं। इण पूछ्यो, भाई, आपरे लड़की रो ब्याव होड़ो है, होणो है? जद है जको उण आदमी री आंख्यां खुली। अरे एक गुमड़ो भळे देखियो, अन पिताजी, एक गुमड़ो भळे है थोरे? कह्यो, हाँ, बागी राख्यो। मैं ज्यों ही घरे बड़ ढूको अन इण खेंकारो कियो, जोर हूँ धोई करी जणो मने री आई। कह्यो, पिताजी, किणी पराये घर में जावो तो बारूं एक बार धोई करन पसे घरे जाणो, तो घरों ने ठा पड़े के बारूं कोई मेहमान आया। इण वास्ते अण धोई कीनी, ओ सही काम कियो। उण डोकरे रे पूरा ही पूरा गुमड़ा आ शरीर में सब मिट गया, एक गुमड़ो ही नी रियो। और उण आदमी धके हाथ जोड़िया, मंत्री लड़के धके, कि मैं आपरो ऋणी हूँ। जित्ता शब्द थे कह्या जका हैंग 125 125 लाख रा कह्या, पण मैं उण शब्दों री पेसोण नी कर सक्यो। मंत्री लड़के कहे, तो आ पेसोण कण करी? म्हारे लड़की है एक गुणवान, उण पेसोण करी। आपे लड़की, जद उण मंत्री लड़के ने ठा पड़्यो, जद तो वा लड़की आ भी बता सके कि वो रसोइयो हंस्यो क्यों। और सवाल रो जवाब आपणे अठे ज मिली और इण लड़की ने ही पूछो। जद उण डोकरे ने कह्यो, उण किसान ने कह्यो, भाई, आप लड़की कठे, मने उण मिलणो है। हेलो कियो, बेटा अठे आओ। बा लड़की उठे आई और उण लड़की रे हमें हाथ जोड़ प्रणाम किया। लड़की प्रणाम किया, बोलो। म्हारे एक सवाल रो जवाब चाहिए। मैं इण वास्ते अठे आयो हूँ और गुणी मनख मने कठे मिलियो नी। आप मने इण सवाल रो जवाब दे सको कांई? पूछो जणो ठा पड़े कि एक समय राजा रे भोजन करणो, भोजन रे मों मुर्गा खाणा पसंद हा। और रसोइयो भोजन बणान लेन आयो, मुर्गा बणान लायो। राजा पूछ्यो, कांई बणायो? उण कह्यो, राजा, आपने कांई पसंद है? राजा कह्यो, मने मुर्गा पसंद है। जद रसोइये कह्यो, मुर्गा ही बणाया। राजा भोजन करण ढूका, रसोइयो हसन अपूठो फर्यो। राजा इण बात रो कारण जाणनो चावे कि रसोइयो वो हंस्यो क्यों? अब उण लड़की कह्यो, रसोइयो इण वास्ते हंस्यो, इणो कारण ओ है, आप उत्तर हुण लो कि जद जीवतो वे, जद उणमें मुर्गो वे, मुर्गी वे, उणने काट दियो जावे और उणने मूं मल है जको बारे नोक दे, अने उणो मांस उण मिट्टी ने रोंदे, रोंदणे रे बाद में पछे भक्षण करे जणो तो मुर्गे री मुर्गी री एक जेड़ी ज वे, उणमें कांई फर्क है? और राजा पूछियो कि मने पसंद मुर्गो है, जद उण मुर्गे रो कहन हो दियो, फिर भी राजा इण बात ने हमज्या नी। अगर उण मुर्गियों बणाई है तो भी राजा ने तो आ ईज कह्यो कि मैं मुर्गा बणाया। राजा तो कोई जांच नी करी, इण वास्ते राजा ने उण मूर्ख बणा दिया। जणो वो रसोइयो हंस्यो और मंत्री रे बा बात हमज में आई कि बिल्कुल बात तो हासी है। रोंदियो पछे तो आप पूछो कि भाई वो मुर्गो बणायो कि मुर्गी, कि आपने कांई पसंद है? कि मने पसंद है मुर्गो, तो मैं मुर्गो ही बणायो। तो राजा ने उण तो मूर्ख बणा दिया। और पछे तो ठा कांई पड़े, अगर ठा पड़तो तो राजा कह देता, राजा भोजन करता ही नहीं। मंत्री ने, लड़के ने वो जवाब मिल गयो, वो रवाना होण ढूको, उण लड़की रे पिताजी कह्यो के आप हूँ एक बात करणी चाहूँ। उण मंत्री लड़के कह्यो, बोलो, अगर आपने स्वीकार वे तो मैं म्हारी लड़की रो ब्याव आपरे हाथ कर दूँ। आप भी, आपरे में मने एड़ा गुण लादा, इण वास्ते म्हारी लड़की में भी जो गुण है, वे गुण आप में ही है, तो आप दोनों आपस में ब्याव कर लो, तो म्हारो मूं अंतरात्मा बहुत शांत रहे, क्योंकि बाप और बेटी दो ही हता घर में। उण मंत्री लड़के उण किसान री लड़की रे हाथे विधिपूर्वक ब्याव कर लियो। ब्याव कर एन आपरे नगरी में लेन रवाना कियो। और उण किसान ने कह्यो, कदी आवो तो उठे जरूर पधारजो। अब 6 महीना रे मों 3 दिन ओसा है, आपरे घरे पूगो। मंत्री जोड़े ने आवतो देख ने कह्यो, रे बेटा, थू सवाल रो जवाब लायो कि नी लायो? थू आ स्त्री कुण है? पिताजी, आ आपरे बहू है और म्हारे हाथे ब्याव कर लियो है। ओ तो काम बहुत ही बढ़िया कीनो, लेकिन जवाब के जवाब तो इणे हाथे ही लेन आयो। और जवाब इणी दियो और इणे हाथे म्हारो ब्याव हुई गयो, मैं जवाब आपने कह दूं। जद मंत्री रे लड़के आपरे पिताजी ने बात करी मंत्री ने कि जवाब वो है कि राजा पूछ्यो कि भाई मने पसंद तो मुर्गो है पण थे बणायो कांई? जद उण रसोई कह्यो मैं मुर्गो ही बणायो। अने राजा भोजन कर लियो, वे ही मुर्गियों बणावड़ी। राजा ने इण बात रो ठा ही नी पड़्यो कि मुर्गो है कि मुर्गी है। राजा ने पसंद मुर्गो और मुर्गियों बैठा खावे तो ही अच्छा लागे। यानी माटी रो कांई ठा नी पड़े उणमें कांई है। इण वास्ते वो रसोई ने हंसो आयो। दन एक ओसो रियो, राजा फांसी देवण री तैयारी कर दी उण मंत्री ने। और मंत्री जान हाथ जोड़िया, हुजूर, मैं मरणे वास्ते नी आयो हूँ, मैं आपरे सवाल रो उत्तर देणे वास्ते आयो हूँ। राजा कह्यो, थोड़ो सो वक्त है, उत्तर दे जणो तो हमें दे दे, नहीं तो थारी मौत मत फिरे भाई। अब देखो उण कह्यो, राजन, आपरे माथे रसोइयो इण वास्ते हंस्यो, क्योंकि आपने मूर्ख लेख विया उण। के कीकर? कीकर कहूं, आपने पसंद तो मुर्गो हो, लेकिन उण मुर्गियों बणाई। और आपने आन पूछ्यो कि आप कऊं खावणो चाहो, थे कह्यो मुर्गो खाऊं। जद उण कह्यो मैं मुर्गा ही बणाया, तो आप खातो खातो ही आपने अच्छा लागा, अने आप तो मन में ओ ही होस्यो कि भाई मुर्गा बणाया वेला, हाँ मैं तो ओ ही होस्यो, तो वे मुर्गियों ही उण दिन। जद रसोई ने हंसो आयो कि राजा किता मूर्ख है, माटी रो कांई ठा पड़े, ठा पड़तो वे तो राजा कह देता। राजा ने संतुष्टिपूर्ण जवाब मिल्यो, कह्यो 6 महीना लागा लेकिन जवाब बिल्कुल ओ संतुष्टि हूँ दियो। आ म्हारी मूर्खता है, इण वास्ते रसोइयो बहुत होशियार होयो, उण मने भोजन करवा दियो और मुर्गे री जगह मुर्गी खणाई थी, उण एहसास नहीं होण दियो। हंसो तो उणने माडी आयो रो, उणने बुलायो दरबार में और उणने रसोइये ने इनाम दियो, वाह रे, थू भी एक म्हारे दरबार में मंत्री बनने लायक है। अब राजा रे लड़के ने ही उठे मंत्री नियुक्त कर्यो और उण रसोइये ने ही एक अच्छो पद दे दियो। और राजा रे बहुत ही अच्छा अच्छा मंत्री, अच्छा अच्छा संतरी, अच्छा अच्छा कामदार उण दरबार में रेवण ढूका और राजा रो एक एक घड़ी लाख लाख री बीते, खाया पिया राज किया। उम्मीद है आप हैंग भाई सैणों ने ओ वीडियो पसंद आयो वेला, बात पसंद आई वेला। अगर बात पसंद आई वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आयो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल में सेट कर दीजो। दोस्तों, आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बणाए राखजो। पाछा मिलोला अगले दिन एक बहुत सुंदर नए वीडियो रे हाथे। जद तक आप सभी धर्म प्रेमी बंधुओं, हरिओम, जय महादेव जी री।